नमस्कार। आज रा व्याख्यान में ढोला मारू रा दूहा रचना सूं मरवणी रे वियोग वर्णन में पुरजां रे साथे मरवणी री बंतळ, उणरे भावां रो तादात्म्य, इणरो वर्णन आज रे व्याख्यान रो विषय रहेला। इणसूं पहली पपैया रे साथे मारवणी रे भावां री अभिव्यक्ति रो वर्णन करियो। अबे मारवणी आपरी सखी सूं कहवे कि हे सखी, इण सरोवर रे मायने कोई कुरजां पंछी रात सैंग कुरळावतो हो, वो ही शायद आपरा प्रियतम रे वियोग में करुण सुर में बोलतो हो। वो पंछी तो सरोवर में और मैं म्हारा घर में। मरवणी घर में क्यों है? वा घर में आपरी ढोला री याद में, आपरे प्रियतम री वियोग रे मायने और कुरजां पक्षी सरोवर में। मरवणी कहवे कि मैं दोनों ही रुदन करता रिया, वा सरोवर में, मैं म्हारे घर में, दोनों रात सैंग नी सोया, दोनों री आंख नी लागी। कुरजां री और मरवणी री एक ही दशा है। अठे मरवणी उण पंछी रे साथे कुरळावण रे मायने आपरे मन रा भाव जोड़ देवे और बिना जाणिया ही उणरा भावां ने वा जाण जावे, बिना जाणिया ही भावां ने जाणे। आ है वियोग री पीड़ जिणमें नायिका मारवणी कुरजां रे साथे आपरो संबंध जोड़ लेवे। रात सखी इण ताळ मई, कांईज कुरळी पंखी, उवे सरी हूँ घर आपणई, बिहू न मेळी अखी। वे दोनों ही, वा सरोवर में, मैं म्हारे घर में, दोनों री आंख नी लागी। इण तरह सूं वा कुरजां पक्षी और मैं दोनों ही वियोग में रुदन करता रिया। और मरवणी कह री है, वा कुरजां रे भाव ने आपरे साथे जोड़ दियो है। सखी उणने समझायो कि ए सारस, अठे कुरजां पक्षी री जगह कवि सारस कह दियो है, अनभिज्ञता रे कारण वे सके, क्योंकि कुरजां और सारस तो दोनों न्यारा न्यारा पक्षी है म्हारी जाण में। ए सारस तो पंछी है, ए तो जिनावर है, आंरे कोई राजा थोड़ी है, आंरे कोई नियम कानून थोड़ी है, ए तो जणे चावे जणे ही रात रा बोल जावे। सखी समझा री है मरवणी ने, ए जिनावर है, आंरे लारे लारे थू, ए तो सरोवर में कुरळावण लागगा, पण हे सखी थू आंरे रुदन रे साथे खुद रो रुदन क्यों जोड़ दियो? थू वांरो अनुसरण क्यों करियो? थू रुदन क्यों करण लागी म्हारी देखा देख? मरवणी पाछो कहवे कि ए सारस तो रात सैंग कुरळावता हा, उणां रे कुरळावण सूं पूरो ताळ और पूरो सरोवर है वो गूंजण लागो। मैं जाणूं कि जकां री जोड़ी बिछड़ गई है, वांरा कांई हवाल होवे। आपरे साथी रा वियोग रे कारण जकी पीड़ा वेवे वा मरवणी उणने आछी तरह सूं जाणे। इण वास्ते वा वां पंछियां रे साथे रुदन रो कारण ही जाण गई है। वां पंछियां रे रुदन रो कारण मरवणी जाणे, क्योंकि विने ठा है कि जको आपरे प्रीतम सूं न्यारा विया है, जकां री जोड़ी बिछड़ी है, वांरा कांई हवाल होवे। कवि कहवे, ए सारस कहीजई पशु, पंखी केरा राव। एक तरह तो इणरो भाव हो जावे कि ए पंछियां रा राजा है, सारस तो चावे जणे कुरळावण लाग जावे, पण थू हे मरवणी, थू इणरो अनुसरण क्यों करियो? पण दूजा अर्थ में है कि पंखी केरा राव, पंछियां रे कांई राज है, कांई कानून है, कांई नियम है? वांरे कने कोई नियम नी है, वे तो चावे जणे कुरळावण लाग जावे। उवे बोलिया सर ऊपरई, थां कीधो अनुराव, थू क्यों बराबर कुरळावण लागी, क्यों रुदन करण लागी? दूजो जो दूहो है, राति जो सारस कुरळिया, गूंजी रहे सब ताळ, जिणरी जोड़ी बिछड़ी, तिणरा कवण हवाल। मरवणी कहवे कि जकां री जोड़ी बिछड़े, वांरा कांई हवाल है, वो तो मैं जाण सकूं, इण वास्ते मैं आंरे जो सारस कुरळिया है, वांरी वेदना ने, पीड़ा ने मैं जाणूं। कुरजां पंछी रात रा छैळ रा पौर रे मायने, घर रे लारे पड़ी सींव रे मायने, कांकड़ रे मायने, मरवणी कहवे कि वे करुण सुर रे मायने कुरळावण लाग्या, क्रंदन करण लागी वे कुरजां। तो मरवणी कहवे कि म्हारी नींद जो है जाग गई, सुतोड़ी मैं जाग गई और म्हारा प्रीतम ने याद करता ही म्हारी आंख्यां रे मायने आंसू आयगा, आंख्यां आंसुआं सूं भरीज गई। कुरजां रो वो कुरळावणो मरवणी उणरो कारण जाण गई और उणरी आंख्यां री कोयां में पाणी भरगो। आपरी बात सखियां ने कहता मरवणी कहवे कि ए कुरजां म्हारे घर रे लारे ही सरोवर है, एक तळाव है, उण तळाव रे माथे रात रे पाछले पौर में एड़ी कुरलाई कि मैं चिमकन उठ गई और म्हारे हिये में ही कांई, म्हारे अंग अंग में जाणे करोत चाल गई, म्हारे पूरे शरीर में जाणे कई घाव वेगा कोई औजार सूं, इतो मने दुख वियो। दूहो है, कूंजड़ियां करळव कियहु, घरी पाछिले वणेही। घर रे लारे वन है, कांकड़ है, उणमें कुरजां पक्षी करळव कियो। सूती साजण संभरिया, द्रह भरिया नहणे। म्हारे आंख्यां रे कोयां रे मायने खाडा में पाणी भरीजगो, एक तळाव बणगो। कूंजड़ियां करळवतियहु घरि पाछी ले तरंगी, घर रे लारे तळाव है, उणमें वे कुरळाई। सूती साजण संभरिया करवत बूठी अंग, म्हारे अंग अंग में करोत बूठगी वे, करोत है, औजार है एक काटण नो, वा करोत बहगी वे, ज्यूं मने दुख वियो। और अठे पुनरावृत्ति भी है इण ओळी री, सूती साजण संभरिया, और लोक काव्य री विशेषता है। मारवणी कहवे कि ए कुरजां करील री झाड़ियां री ओट रे मायने बैठण कुरळाई, कदेई तो वे तळाव में, कदेई वे तळाव रे किनारा माथे, तो कदेई वन में, कदेई कांकड़ में, और कदेई अठे कहवे कि वे उण कैर री झाड़ियां रे मायने, कैरटा में झाड़ियां रे मायने नेड़ी आ और कुरळावण लागी और आंरी कुरळाहट सुण और मने म्हारे साजन री याद आयगी, म्हारा प्रीतम री याद आयगी। कुरजां री आ कुरळाहट सार वेवे, सार रे ज्यूं म्हारे बैरण लागी। सार एक औजार है, सुथार लकड़ी बेधण रे मायने जिने काम लिया करे, तो सार ज्यूं मारवणी रे शरीर में वा चालगी। उणने कुरजां रो वो रुदन है, वो क्रंदन है, इतो पीड़ादायक लागो। इण भाव रो ओ दूहो है। कूंजड़ियां कुरळाइयां ओलई बयसी करील, सारहली ज्यूं सालिया सज्जण मंझ शरीर। सज्जन री याद मने साल ज्यूं सालण लागो। वो सार रे ज्यूं, औजार रे ज्यूं म्हारो हियो बेधण लागो। वो सज्जन रे जो विरह री पीड़ा है, वांरी याद है वा। और कूंजड़ियां कुरळाइयां ओलई बयसी करीर, करीर रे उण झाड़ियां रे ओट रे मायने वे कुरजां पक्षी कुरळावती ही। सारहली ज्यूं सलिया, सारहली वो जो औजार है विने ज्यूं म्हारे सालण लागा, म्हारे घाव करण लागा प्रियतम री याद। आगे कवि कहवे, मंझी समदा वीट घर जळसूं जामो पत, किण ही अवगुण कूंजड़ी कुरळी मांझिम रत। इण रो भाव इण तरह है कि मारवणी कुरजां सूं जाणे पूछणी चावे कि हे कुरजां, थारो जळ सूं तो जन्म जन्मांतर रो संबंध है, नातो है जळ सूं, और थे मझ समुद्र रे मायने ही थारे घास फूस पत्ता सूं तिणकला सूं थे थारो घोंसलो बणाय देवो, थारो घर बणाय देवो, तो किण कारण सूं, किण अवगुण सूं थूं आधी रात रा, क्योंकि थूं तो जळ रे किनारे ही है, जळ सूं थारो संबंध है, थूं तळाव रे किनारे माथे है, तो जळ सूं तो थारो वियोग नी वियो है, फिर कांई थने अवगुण एड़ो याद आयो, कांई कारण सूं, किण अवगुण सूं थूं आधी रात रा कुरळावण लागी है, थारे कुरळावण रो कारण कांई है? थूं रहवास छोड़न आई है, समुद्र ने छोड़न, क्योंकि कुरजां पक्षी प्रवासी है और दूजी ठौड़ माथे आई है, इण वास्ते शायद थने दुख वेवे रियो है। तो थारे कुरळावण रो कांई कारण है? मारवणी कुरजां रा दुख ने जाणनी चावे, क्योंकि वे तो सरोवर रे कने ही है, जो तळाव है उणरे कने है, पाणी रे कने है, तो कने वेता थकां ई वा रुदन क्यों करे, इणरो कारण वा जाणनी चावे। कूंजड़ियां कळियळ कियहूं, सुणिहु पंखहि वाय, ज्यांकी जोड़ी बीछड़ी, त्यां निसि नींद न आय। मारवणी ने ठा है, मानो उणरो पड़ूतर देवती थकी वे कुरजां कहवे, एकण साथे ही वे कुरळावण लागी और आपरी पांख्यां ने फड़फड़ावण लागी, जाणे वे आपरी पीड़ ने प्रगट करती वे। और मारवणी समझगी कि उणां री दशा कांई है, कि जिणरी जोड़ी बिछड़गी है, वाने रात भर नींद नी आवे। वांरी आ ईज दशा वे जकी आ कुरजां री दशा है, वा कुरजां री दशा ने आपरी दशा रे साथे तोलती थकी कुरजां री दशा ने समझगी कि ए मने इण भांत रो संदेश देवणी चावे। 59वों दूहो है, उणरो भाव भी कोई इणी तरह सूं ईज है कि सरोवर रे पहली तीर कुरजां रो रुदन सुण और मारवणी ने आपरे प्रीतम री याद आवे और उणां री विरह पीड़ सूं उणरो काळजो बिंदीजे और आंख्यां रे मायने आंसू बेवण लागे। आपरे प्रीतम रा वियोग में दुखी, प्रीतम रे रंग में रंग्योड़ी मारवणी मारग मारग बहती जावे, चालती जावे और उण मारग माथे आय जावे जठे तळाव रे किनारा माथे उण पाळ रे कने कुरजां एक साथे झुंड रे मायने, समूह रूप रे मायने चुगो चुगती वेवे। तो वे चुगती कुरजां ने ज्यूं ही मारवणी देखे, दूहो है, मारवणी मनि रंगी वाटइ तिणि आवी वहही, कुंजो एकणि संग ताल चरंती दीठियां। एक साथे देखियो तो इने वो संयोग रो आभास वियो मारवणी ने। एक सागे वे चुगो चुग री है, दाणा पाणी कर री है। तो एकण साथे कुरजां ने देख मारवणी ने आपरे प्रीतम री ओळूं आवे और वा मिलणी चावे, प्रीतम सूं मिलणी तो चावे, पण मारग रे मायने कई अबखायां है, आडा डूंगर है, वन है, जिणसूं वा प्रीतम रे घरे ताई पूग नी सके, प्रीतम ताई विनी पूग नी है। प्रीतम रो साथ याद करता ही मन रे मायने वा सोचे मन तो हरमेश पिया सूं मिलण रे वास्ते, प्रीतम सूं मिलण रे वास्ते हुलसे, पण मार्ग री जो अळगाई है, मार्ग री दूरियां है, वां सूं मिलणो संभव नी है। साजन सूं मिलण री हिये रे मायने हुलास है, एक उतावळ है, और वा भोळी बण और कुरजां सूं वांरा पंख मांगे, कुरजां सूं पांखड़ियां री मांग करे मरवणी। कुंजां धवनई पंखड़ी, थाकऊं विनहूं विशेष। हे कुरजां, मने पांख दे दो, मैं थारूं विशेष विनय करूं, निवेदन करूं। थाकऊं विनहूं विशेष, सायर लंघी प्रिय मिलहूं, प्रिय मिली पाछी देश। अठे आपरो ओ नी है कि मैं हमेशा रे वास्ते पांख ले लूंला, पंख दे दो, मैं समुद्र ने लांघ जाऊंला। अठे समुद्र भलाई नहीं है, पूगळ रे बिचे और नरवरगढ़ रे बिचे भलाई समुद्र नी वेला, पण सायर मतलब दूरी है, अबकायां है मार्ग री, वां सब ने मैं पांख्यां रे माध्यम सूं उड़ और मैं पार लाग जाऊंला और म्हारे प्रीतम सूं मिल और मैं थाने पाछी दे दूंला। अठे ओ जो भाव है मरवणी रो, ओ उणो, जको भोळी डाळी मरवणी, वा भोळी मरवणी कहवे कि हे कुंजां, पहली बात तो पंख दिरीजे कोनी, तो ही वा पंख मांगे और पछे मैं सायर लंघी प्रिय मिलहूं, प्रिय मिली पाछी देस। तो मैं पाछी थने पांखड़ियां थारी दे दूंला, हमेशा रे वास्ते मैं नी रखूंला। कोई चीज मांगतो वे उधार ज्यूं मरवणी म्हारे कनूं उधार वे पांखड़ियां मांगे। ओ मरवणी रो एक अबूझ मरवणी किण भांत कुरजां सूं पांख मांगे और असंभव ने वा संभव करणी खेचल करे, संभव करणी चावे कि मैं सागर पार करूंला, पति सूं मिलूंला और पाछी थाने वे पांख्यां दे दूंला। म्हे कुरजां सरवर तणी, पांखां किण ही न देस, भरिया सर देखी रया, उड़ आघेरी वहेस। अब कुरजां रो कांई पड़ूतर है? वे कहवे कि म्हे तो कुरजां सरवर तणी, म्हे तो पाणी री ठोड़ माथे हीज रेवां, सरवर रे कने हीज रेवां, पांख्यां किण ही न देस। इण वास्ते म्हाने तो एक ठोड़ सूं दूजी ठोड़ माथे जावणो पड़े। म्हे म्हारी पांख्यां किने ही नी देवां। जठे कठे ही भरियो पाणी देखां, भरियोड़ो तालाब देखां, भरियोड़ो समुद्र देखां, भरियोड़ो सागर देखां, उठे म्हे रुक जावां और नी तो पाणी नी है तो मैं आगे म्हारो पांख्यां रे साथे म्हे आगे उड़ान भर दां। पण म्हे म्हारा पंख तो किने ही नी देवां और कुरजां पंख देवण वास्ते नट जावे, क्योंकि ए पंख तो म्हारे जीवन रे वास्ते जरूरी है। मैं तो म्हारो जीवन ही है वो सरोवरां रे किनारे है और जठे कठे ही पाणी नी वेवे उठे म्हे आगे उड़ान भर देवां, इण वास्ते म्हे पांख्यां तो नी देवां। मरवणी री पांख्यां वाली बात तो पूरी नी वी। जद वा कुरजां ने प्रवासी जाण, जको कुरजां एक जगह सूं दूजी जगह माथे जावती आवती रेवे, तो वा उणां सूं आ बात कहवे कि कुरजां, थे उत्तरार्ध रे मायने अफूटी पीठ कर लो, अफूटी यानी पीठ करने जाओ, दिखणाद में सामी जाओ और दिखणाद रे सामी राख और उडो। कहवण रो अरथ अठे कवि रो ओ है कि पूगळ सूं थे नरवर देश कानी उडर जाओ और म्हारा प्रीतम ढोला ने म्हारो ओ एक संदेश जरूर दे दीजो। कुरजां सूं वा आपरे मन री बात पुगावण री मदद करे कि म्हारो ओ संदेश है, वो इतनी थे मदद म्हारी कर दो, पंख भलाई देवो मत देवो, पण थे प्रवासी हो, एक ठोड़ सूं दूजी ठोड़ जाओ, इण वास्ते म्हारे प्रीतम ढोला ताईं म्हारो ओ संदेश ले जाइजो। उत्तर दिशि उपराठियां, दक्षिण सामैया, कुरजां एक संदेशड़ो, ढोला नइं कहिया। एक संदेशड़ो ढोला तक थे पुगाय दो। इण तरह सूं मरवणी आपरा संदेश ने कुरजां रे माध्यम सूं पुगावणी चावे। शेष आगला व्याख्यान में। नमस्कार।